तो संगवारी हो, देखो, अभी खियांशु ला चिल्लाहूँ है, कैसे खोजत हे कि चिल्लाही। खियांशु, कहाँ है खियांशु? यहाँ दे लुका हे। तोला दीदी ल उठाए ल बोले ना। यहाँ दे, एक झन कैसे सुते हे। शीतकालीन छुट्टी ही मनात हे। तो संगवारी हो, काखर काखर शीतकालीन छुट्टी लग गे हे, तो कमेंट करके बताओ। आज 22 तारीख से लगे हे 28 तारीख तक। ए दे उठाए बर चढ़त हे। हाँ, ले बाबू, उठा दीदी, चाय पी। हाँ, देखो कैसे उठाई ही। दीदी ल उठा। दीदी। अरे, दीदी, उठ जा दीदी, चाय पीबे बोल। चाय। वो कैसे उठाथे? ये मन इसने मस्ती करथे। तो मिलथन फिर से मिनी ब्लॉग में, नेक्स्ट ब्लॉग में। तो जब तक के लिए मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।